ସାପେରେ ସେମାନେ ନବଂଶକ ହୋଇଥିଲେ ହଁ ତ କାହାର କାଣା ଦେଖିଲେ ସେମାନେ ନବଂଶକ ହୋଇଥିଲେ ହଁ। ଏ କଥାବାର୍ତ୍ତା ମାନେ କହିଲେ ଆମ ଘରକେ ଡାକି ଆନବି ନନି ସତେ ସମୟ ବିତି ଯାଉଛି କି ନିଲ ଜଲ୍ଦି କହ ବର सते जेना गो दादा कब है कान कर दूसरा टेबला न भी दूसरा हाँ। केंता कर रंग हेली जे कहि देगो इटा ई कथा माने इनो पचले थिले जे चलुथिला काय लखे हे अधाने इटा घर भी तो पचले थिला हिती ताका इटा हे हा मामू हां मोर दादा केंता रा जाइछि काणा से रे रा केंता मागसल गो हां ओहो हो हो आ हंता टाका इटा रंग वेलेगा अब थाने हैं तुमको तो रंगोटा गणियाटा नपुंसकटा काकाटा बोलु छ होय जे ई कथाटा इनो कहिथिले जे चलुथिला छरे छका इटा होउचे मेहजी मुनसर कथा रे बाबू घरे भी कहिथिले एटा चली दिता आगो मामू। एतकी लोग भीतर तो मोर प्लास्टिक के लूज करछनी में जे पेट्रिक बोलबू मैं प्लास्टिक बोलसीगा হয় গো हां ঘরে কহলে যে পরে তুমি ঘরকে নিয়ে থিতস নে हां কাহলে আজকে ডাকুনি ঘরকে নিয়ে আসবাস নে কো কেরে কেরে হইছ अरे बहू ई मैं पर कथली उरु बादाम बुरु करा जानवा जे घर के आबालो ई महेंद्र टा तो जहरा ला रे अब थाने हैं देखो काका बोल जे तमर ई ननी आगो फिकी होइते झपकना केंता तो। हेबा आह तू जब प्रश्न पचारु गराधी के सखी गो मन कन देई सुन सते कहार ओइ सब नपुंसक कहितले बोलछ तो हां इरा कहले दब तो काना देमु अरे साला गगस्टर भारगुरस बोई करे छ तबे तो ओरे खाना पीना नहीं दियो का ओ कहले पीना मागु छे के हटा तो मागू छे देबो मा देखु छे के देबु बात के कानी के बासी कानी के नी दियो के हारे होते खाएबु हैं आह तू जब प्रश्न पचारो गराधी के सखी गो मन कन देई सुन होय आसी सत्य जुगरे मुहि मनुरुषि सते आगो सी सत्य जुगरे मुहि मनुरुषि होय आई पूर्व गंगा कुले मिलिली आसी गो नील श्रेणी को देखिण एक्चुअली नीलो साड़ी बोले किए नील श्रेणी बोले सन किए थिले जंचो हाँ। से सत्य जुगरे ब्रह्मांकर कुमार मनुरुषि मुई थिली हां हां आर से थिले नील श्रेणीकर नंदिनी ताकर ना थिला नील श्रेणी ओहो एही राधा एका नील श्रेणी रूप से जन्म होइथिले बस, बस। जेते बेले के गंगा कुलरे मुई तपस्या करथिनी सही नील श्रेणी एका स्नान करि जैथिले जे सेनो काना हिथिला रे बाबू जंचो काना हितिला आगो गंगा कुलरे मिली रे आसी हाँ। आगो नील श्रेणी को देखिण हई कामा तुरमी ब्रह्मांक कुमर हाँ। आगो हई कामा तुरमी ब्रह्मांक कुमर सते रंगे पीड़िला मदन चंद्र सेनागो हेला तो सापे न पुंसक सिनागो अब थाने अरे बाबू श्री सत्य जुगर घटना एटा हाँ। जेतेबेले के गंगा कुलर में तपस्या करथिनी सेही नील श्रेणी जेतेबेले के स्नान करि जैथिले तांको रूप यौवन के सहिनी पाली श्रृंगार मागिथिली जे सेन मते नील श्रेणी काना कहिथिले रे बाबू तुमे गुटे बाप तुल्य ऋषि हेगुरी मंद पाचुच मते श्रृंगार मागुछ तमे मूर्ख उठे होइले मूर्ख चंद्रसेना जुगरे हां तमे मूर्ख चंद्रसेना है जन्म न बाबू मूर्ख चंद्रसेना हेगु तमे एका जन्म हेबो हां हां जे सेन मुई भी तो जेतु गुटे ब्रह्मांकर कुमार मुनि ऋषि हय। मोर भी वाक्य तार माने गुटे भी अटल से रे बाबू अरे ऋषि वाक्य कथा तो तोली नहीं जाबो केबे तरी नहीं जाए मोर भी गुटे अभिशाप को तबे भी नहीं थवेली अच्छा, आर का कोई भी बोली? देखिनी जदी भी विवाह हबो एता नपुंसक पति गुटे एका बरुण माला दे करनी जाति के बियाह हबो बोलतेनी ओहो इडा दे आ दे एटा काटा बोल चुका एटा राधा ओहो चलो हां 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 ননি वाह হেলা লো ডাকে না তোমার দাদা কে আসবে হানি ঘর কে আসে বলবা চ हेला आगो दादा हेला हां हे गोला हां হেলা নি বলবো কে हे गोला तरी ओए तार घर दूसरा टेबला न भी दूसरा का करे टेबला न दूसरा। কানে হে বাজার हैं अब धाने ओ हेंताने से रे बाबू केनता से? खाबर पीबार के मागमान हो हां हां जे आ गुटे कथा কানে কথা কো हमर सही मिस्टर भाई गुटे कहिथिले जे यादव समाज केंद्र तार माने मरी थिले हां आर के बची थिला जे ई यादव समाज अछंदार बेले से आज्ञा कहिथिले जहाँ भी जेंथि मा कथा कथा रे कहि देमा हां समय नै न हमें एकला खाली इटा नाट करबा वाला नै होय आउ भी दीदीटा अछन हाँ। समस्त को से आज्ञा माने देखले भाई हाँ। जिते के कृष्ण कोक्का पक्षी भय करथिले कादम्बरी रस पी के सब कोक्का भय रे सब एका यादव वंश ध्वंस होइथिले जे के तेन बची थिला जे यादव वंश हेला बैठिले से हां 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 केन गौरटा बची थिला हम जे बाणसुर झियो से हेले किए उषावती उषावती कहा के विवाह करथिले अनिरुद्ध अनिरुद्धंकर प्रतिक्रिया उषावती दिने गर्भवास होइथिले हां
গর্ভবাসে ଥିଲେ ସେ ଗର୍ଭରୁ କିଏ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ସେ ସନ୍ତାନ ଯେନ୍ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ସେ ସନ୍ତାନର ନାଁ ହଉଛେ କାଣା ଜାଣିଛ କାଣା ବଜ୍ରବାହୁ ବୋଲିକରି ହଁ। ସେହି ବଜ୍ରବାହୁ ବଞ୍ଚିଥିଲା ବୋଲିକରି ନିକେ ସଂସାରରେ ଦ୍ୱାପର ଯୁগে ଯାଦବ ବଂଶ ତାର ମାନେ ନିକେ ସବୁ ଫେର ବିଖ୍ୟାତ ହେଇଛନ୍ ହଁ। ଏଟା କିଛି ରଖିତୁ ସେ ଆଜ୍ଞାକୁ ସଟକଟ ଦେଇଦେଲା ସେ ଆଚ୍ଛା। ଆଜ୍ଞା ଖରାପ ଭାବଲେ ଭାବି ବି ପାରୁନ୍ আচ্ছা কাহি খরাব হেলা কাহি খরাব ହେନ୍ତା କେ হয় ବୋଇଲେ ସଟକଟରେ କହିକରି ଗଲି ସେ ଆଜ୍ଞାକୁ କିଏ ବଞ୍ଚିଥିଲା ଯେ କହିବ ବୋଲିଥିଲେ ଆହା ଚନ୍ଦ୍ରସେନା ବୋଲେ ଆଲୋ ରାଧିକା ଅନ ଆନି ଦିଅ କାମି ଗୋ ଏକା অজে শুনো তো গো এ? আজ ঘরে তো কিছু নেই না আমি চুল নে বসাবা আমি তো উপাস করেছিল কিনি গো এই মহালকে বসেছিল কিনি মা লক্ষী তো বসেছিল হে খিরি খুরা প্লেট দিয়ে থলে খাবো খিরি পুরা বি দেলে চাটি চুটা করে হলে তুমি পুরা আর কা করমি আচ্ছা বসো সিনেন কো বসো বসমি হয়ে বসো। এ বহেন সে তোর বহু জন যত গান দিলে পিনা দি গান তো বলে বলে টাকা আগে বসে গে বসে আগো বস ভঞ্জ করিয়ে বাহার এমা বস ভঞ্জ করি বাহার গো একান্ত মর মন রোজা মর আগো রান্ধি আছে নানা প্রকার এটা তো মনিরার দেখলে আজ কেলা ভাজা করে দিল আগ রান্ধি আছে নানা প্রকার এমন তো রান্ধি আছে নানা প্রকার গো একান্ত বড় মন রোজা মোর আগো কাহলে গো কইরা কাহলে তুমি ইনোটা কাহলে রে হজে উঠো গো উঠো উঠো আর টটি ধর লাগে কা হেলা অবধানে ওই যে টটি ধর লাগে গো ই বে সোর নেই বাবার বড় বড় করসার সময় দউছে একবার হয় গো ওকে সসা বলান দেখালে হেনতা নি হেবে কে একচুয়ালি ভুকা থিলা সতে কে গো ভুকা থিলা আগ করি আছে আলু ভাজা না তো খাইলে মারি মা মজা খাইলে মারি মা মজা আর রাধে আছে নানা প্রকার এমন তো রাধে আছে নানা প্রকার গো কা হেলা রে একান্ত মর মনর যামর আগো আগো তুমি দুই জন হেয়াড়ে হুও হুয়া কই হুও গো আমি ইয়াড়ে হুয়া কই হেসু হ্যাঁ তুমি যেনটা খাউছ আমি বি হেটা খাইমু মুরগেড়া এগো কইলি লাগ কার মুই চাও তো তুমি কেটা হউছ ভাই কি প্রাণনাথ আগো নিনির বহু মুই গগষ্টকে জিবি না বলছে সতে কে মোর ভার্স কাটিকে যদি তুমি আবার ঘরে মিলি হবা আর কেনতা জিমি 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 হেস আগো নিনির বহু কা হলা এটা হয় যে তুমি আবার ঘরে ছড়ে নি হবার একান্ত খালি জিমি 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 হেস গো এ মা কা করবার তুমি তোমাকে ভাল লাগবা কে আগ মতে ছাড়ে কষ্ট পূরণ জাগ আহা নাথ মোর মনর যাও নাথ মনর যা আগ কাঁদে কাঁদে আখে মোর লুহ নাই ভেজা তোরে কানা হউছ রে এমা কাঁদে কাঁদে আখে মোর লুহ নাই ভেজা মা নমস্কার নমস্কার আজে আজে ন
না তোমার মনোর যাহ না তো মনোর